श्रीलंका वहा दक्षिण अफ्रीका वा तरतरंगा वलिये लबन सेप्टेंबर मास देवन दा कोलंब आर प्रेमदास क्रीडांगणे आरंभ वीमट नियमित ए अनुव देरट अतर एक दिन तरंग तुनक हा 20 तरंग तुनक पैवत्वीमट नियमित अतर मेव तरंगा वलिये विकासने किरीमे निलायित हिमि करगन अत्ते सियत टीवी नालिकावाई ए अनुव सियत टीवी ओस्से सजीवीव मेव तरंगा वलिये नेरबीमे अवस्थाव हिमिवे एसेम श्रीलंका वहा दक्षिण अफ्रीका वा तरतरंगा वलिये इंडिय कलापीय निल विकास नायित हिमि करगन अत्ते सोनी पिक्चर्स नेटवर्क समागमई ඒ අනුව Sony 10 2 Sony 10 2 HD හා 10 ක්‍රිකට් යන නාලිකාව ඔස්සේ මෙම තරඟාවලිය සජීවීව නැරඹීමේ අවස්ථාව හිමිවේ. එසේම ඩයලොග් view app එක හරහාද මෙම තරඟාවලිය නැරඹීමේ අවස්ථාව හිමිව ඇති බවයි වාර්තා වන්නේ. මෙම ශ්‍රී ලංකාව හා දකුණු අප්‍රිකාව අතර තරඟාවලිය ශ්‍රී ලංකාව තුල පැවැත්වෙන තරඟාවලිය බැවින් ශ්‍රී ලංකා ක්‍රිකට් නිල YouTube channel හරහාද සජීවී තරඟාවලිය විකාශනය බලාපොරොත්තු විය හැකි බවද වාර්තාවේ.